हो, अबे ताळे खूप काही सुंदर असो गायन किदो हमारो कुणाल। हा बा। खूप काही आछी बात के लागो। के लागो। जुनी बात याडीरी गीदे मैरी के लागो। हा बा। अरे तमारे समोर आछे विचार मांडो। मांडो। कुणालेरो नी हमारोज कार्यक्रम कोनी। हा। खूप काही असे महान महान महाराजेर कार्यक्रम प्रसिद्ध करेवाळो हमारो प्रेम भवरो यूट्यूब चॅनल। हा। प्रेम बंजारा YouTube channel. Channel. खरोखर सुंदर असो चॅनल छ। हा, सुंदर छ। जसो चॅनल छ वसो हमार प्रेम भवरो मन बी छ। हा वा। काई छ? मन बी छ ओसो। मन बी ओसो प्रेमळ छ, निर्मळ छ। निर्मळ छ। आणि उनुरो प्रेम छ करन अतरा दुरेती हमनेन लाय। लाय। कोनी काई? हा बा। तमारे मलकेर माई। लायो आबे। लाय। नतर ई तांडो मालम रेवावर काई महाराज? कोनी। ये तांडेम पै पामळ कतराक आये जो कोण कळेवाळ र काई? हा, हा, कळेवाळ कोनी येते। हो। हा बा। पण ई प्रेम उनुरो, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। विसावा। करताणी जीवनेर विचार करा, करताणी ओ सेवा भायान प्रार्थना करा आणि अंगेर विषय सुरुवात करा। सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। बाल योगी योगानंद महाराज की जय। हेलो। ओ, भजो भजो रा भजो, सेवालालेन भजो भजो। भजो रा भजो, सेवालालेन भजो। भजो भजो रा भजो, सेवालालेन भजो भजो। भजो रा भजो, सेवालालेन भजो। ए, भजो भजनेमा मायान उतराई दीजो भजो। वा, वा, ओ। भजनेमा मायान उतराई दीजो। भजो भजनेमा मायान उतराई दीजो भजो। भजनेमा मायान उतराई दीजो। भव दरिया सागर पार तार लेजो भव। वा, वा, ओ। दरिया सागर पार तार लेजो। भव नदिया सागर भव पार लेजो भव। नदिया सागर भव पार लेजो। ए, लार दुनियामा किरती मेलन जावाजो लार। वा, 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 वा। आ दुनियामा किरती मेलन जावाजो। लार दुनियामा किरती मेलन जावाजो लार। दुनियामा किरती मेलन जावाजो। भजो भजो रे भजो, सेवालालेन भजो। हा बा। भजो भजनेम मायान उतराई दीजो। दीजो। भव दरिया सागर पार तार लेजो। हा। अन लार दुनियार माईती कीर्ती मेलन जावजो। मेलन जावजो। सुरत तो जाती रहे लेकिन किरत कभी न जाए। जाए। हा बा। पण आसो जगेर माई आछो बोला, हा। आसो जगेर माई वागा, वागा। की आपण जायरे बाद जगेर माई हा, नाम रे चाय। नाम रे चाय महाराज। हा बा। कोनी काई? हा। नाम रच। रच। पण कर्तबगारी वसे कवणाकच आपण याडीर कीर्ती देखो, करणी देखो। हा। हो। कवड कतरा लोक जमे हुए छ। भक्कम छ। कोनी काई? हा। वन कच कर्तबगारी। हा बा। हो, परिमळ गेली आयुष, फुल देठी आयुष्य, तैसा ध्येय शेवटी। एक दन ध्येयरो शेवट वेवाळो छ। हा बा। पण आसो बोला की जगेन मिठो लागो। हा बा। आसो समजन चाला, हा, की जग आपणेन मिठो के चाय। हा बा। नाहीतर मराठा समाजेरे माई, हा। काकडारे माध्यमे माईती, काकडारे माईती एक वात के। के, के। आपण वो वाते पर ध्यान रखाडा। हा। काई के? काई? हे जरी नाही कळालं, मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं, हे जरी नाही कळालं, मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं. सरक शेवटी पा, काळ बांधोनी नेईल, सरक शेवटी पा. एका जनार्दनी आमचं काय बा जाईल, ओ, एका जनार्दनी आमचं काय बा जाईल. पिंगळा माद्वारी बोल बोल तो देखा, पिंगळा माद्वारी. करतानी जीवनेरो विचार करा. एक दन तो सेन जाणू लाग्याळोच। हे जरी नाही कळालं, मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं। वा, वा। सरक शेवटी बा, काळ बांधोनी नेईल, सरक शेवटी बा। वा, वा। एक दन काळेर उडी आवाळ छ, एक दन काळ आपणे पर झपट पडेवाळो छ। हा। करतानी सुंदर असो भजन करा। हा बा। भजन कुण किदे? कुण? जनाबाई भजन किदी। हा बा। मीराबाई भजन किदी। हनु भजन कर जावा महाराज। करा। अन जगेर माई लार। हा। उर जावा। हा बा। आज जनाबाई चलेगी, मीराबाई चलेगी, पण कीर्ती ती लार उरगी। काई भजन किदी हो? काई? पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। चोर न लूटे, डाका न डाले, चोर न लूटे, डाका न डाले, आसो धन मन पायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। ओहो। वा, वा। सत की नाव केवटिया सतगुरु, सत की नाव केवटिया सतगुरु, हरि मन पार लगायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। ओ, हो। करतानी भजनेबद्दल देणगी हरिभक्त पारायण वकील महाराज, रेवाळ विसापूर तांडा, भियारे समुती मंडळेन 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। जेन प्रेम काचा, जेन जिव्हाळो काचा। काई? हा। जेन प्रेम काचा, जेन जिव्हाळो काचा, हा। ओ प्रेमेर व्याख्या देखा। काई देखा? ओ प्रेमेर जाण करा। जाणजो, छाणजो, अन पचच मानजो करतानी के लागे। हो, तो जगेर माईती याडी आणि बाप असे जगेर माईती जर चले गे, हा, दुबार मळेवाळ कोनी। ये दुबार मळेवाळ छेनी। हा, हा। कारण भजनेर माध्यमेती केला, पायो जी मैंने राम रतन धन धन पायो। काई धन? हा, राम रतन धन पायो। ई धन पुन्हा मळेनी। मळेनी। ये जन्मेर माईच कळच। हा बा। ये जन्मेर माईच मळच। मळच। एन कोई चोर लुटेनी। कोई लुटेनी। एर माई हिसो पडेनी। कोनी, कोनी। भाई भाईर वाटणी देणे काम छ काई? हा, हा। छ काई? छेनी, छेनी। छेनी। हो। आसो धन पायो की आपण चले गे तरी खुटेवाळो कोनी। छेनी रे। हा बा। करतानी आसो धन देखा, आज याडी चलेगी। हा। सूरत तो जाती रहे, लेकिन कीरत कभी न जाए। जाए। कबीरदास माऊली के ठिकाणे के लागो। काई? जब तू आया जगत में, तू रोए जग हाँसे। जब तू आया जगत में, तू रोए जग हाँसे। ऐसी करनी कर चल भैया। तू हाँसे जग रोए कबीरा। तू हाँसे जग रोए, तू हाँसे जग रोए कबीरा। तू हाँसे जग रोए। करतानी, जब तू आया जगत में, तू रोए जग हंसे, ऐसी करनी कर चल बाबा। तू हसत जाय, तारे सारू सारी जग रोई चाय। रोई चाय। कोनी काई? हा। का रोई चाय? हा। जो मनख्या याडी बापेर सेवा करच। करच। कोटांगळीवाळा दादारच। हा। हा। हमारे भजनेबद्दल देणगी सुनीताबाई कांतीलाल चव्हाण, दादा सामत वटांगळी। वा, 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 वा। दादा तो जायर म्हणा धोकन जावाळ छु म। कहा के तारमाई सामत दादा दखाव हमने ना। नोट भी काई ओरिजिनल लामेलो छी दादा, तू चिल्लर करान। दादा रे समदे 11 रुपया देणगी, धन्यवाद। उनु रे सातो सात घणे पिसा छ दादार कन, पिसार काई कमी छे। तमार आखा पेडगाम तांडो मोल लेलो छे एकलो। मोल कोनी ल्याळ, मार आप गमाईस की आप कोनी केनाजी। हाव का? करन भजने बद्दल देणगी उमेश पांडुरंग राठोड, कारभारी भियारे सामुदी मंडळी 51 रुपया, संजय रमेश चव्हाण, ठेकेदार, वा, ए भियारे सामुदी सुद्धा मंडळीन 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। एनच के लागे काई जीवनेर माई काई कमाई। हा। छे चारे वटांगळीवाळे दादार चिठी देखन दा। हा। का करायचा? कहा? जगेर माई आसो कमावा। कमावा। हो। असे रत्न कमान मेलगी याडी तीन। हा बा। कोनी काई? हा बा, हा बा। ब्रह्म विष्णु महेश सरीक। हा। तीन रत्न कमान मेलगी। मेलगी। अरे वो आवडा कार्य घडाय। हा बा। आवडा कार्य घडान लाय। घडान लाय। हा बा। लाय तो लाय। हा। आपणेन बलाय। बलाय। आपणेन बलाय। हा बा। आपण आय। आपण आय। मस्त आवगे। फुकट थोडी आय। महाराज, म पिसारो कतीच बोलू नी। तू बोलेस नी। मन पिसार काई गरज छे? हा, तोन पिसार गरज छे। म पिसारो कतीच बोलू नी। हा, बोलेस नी। मोदी तारो डोकराच छ। ए, हानू काई छे सा। हा बा। कोनी काई? करन भजने बद्दल देणगी कमलबाई उत्तम राठोड नु सामती 21 रुपया, चंदू भाऊ उत्तम राठोड एनूर सामती 21 रुपया, उनूरे सातोसात सीमा चंदू राठोड एनूर सामती 21 रुपया, हर्षदा चंदू राठोड एनूर सामती 21 रुपया आणि दर्पण छ काई? दर्पण चंदू राठोड एनूर सामती सुद्धा 21 रुपया। करताळी उन्नूरे सातोसात प्रियंका सुनील चव्हाण आणि सुनील वसंत चव्हाण लोहार एनूरे सामुती 51 रुपया देणगी मंडळीन। धन्यवाद, धन्यवाद। याडी जगदंबा सेवा भायारो आशीर्वाद। चालू विषयन सुरुवात। हा। का केरेचा? कहा? पिसाती कोई बात वेनी। वेनी, वेनी। पिसातीच कोई बात वेनी। हा, वेनी। पण मनक्या कन प्रेम बी चावच। हा। आणि तमार तांडेवाळेरो प्रेम, हा। ई जिव्हाळो। हा। हो, खूप काही सुंदर छ। सुंदर छ। करताळी आते ताळी आये महाराज। आवगे, आवगे। कोनी काई? हा बा। एनच कच प्रेम। हा, प्रेम। करताळी खरोखर। हा। आपण बलावाळो बी। हा, प्रेमच छ। वनच वाट लगा दो सवार हमार सोबत। मार भाईर वसो काही तान छेचा। हाव, तार भाई कन घणे पिसास। मार भाई कन घणे पिसा दे। हाव। असो भाई छ खरोखर जो कृष्ण भगवान। हा। द्रौपदीर संरक्षण करतो तो। हा, जो तार संरक्षण करत जो आज। जो मार भाई छ। हाव। भाई धर्मेरो रेणो। हा। पण एक जबानी रेणो। रेणो, रेणो। भाई धर्मेरो रेणो। हाव। पण जिवाळेरो रेणो। जिवाळेरो। ये बी तीन भाई छ महाराज। हा, दी तीन भाई छ। ये बी। हा, दी तीन भाई छ। कवडा प्रेम छ एनुरो। हा, घणो प्रेम छ। खूप काही प्रेम छ। हा बा। कोनी काही? हा बा, प्रेम छ। एनुरो प्रेम छ करणच बलायच। हा बा, बलायच। न तर अतरा दूर बलावाळा काही तमेन? कोनी, कोनी। कोनी बलावाळा। हा बा। करताळी, हो, उ भेन गीदेर माध्यमेती भाईन की। की, की। काई की? काई? विरेळा जाईरो फुल आंगणेमा। विरेळा जाईरो फुल आंगणेमा। विरेळा जाईरो फुल आंगणेमा। वा, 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 वा। विरेळा जाईरो फुल आंगणेमा। विरेळा जाईरो फुल आंगणेमा। विरेळा। वा, वा। विरेळा जाईरो फुल आंगणेमा। विरेळा जाईरो फुल आंगणेमा। विरेळा। रे विरेळा जाईरो फुल आंगणेमा। गीदेर माई कवडी वात की भेन, जे पर ध्यान रखाडा। हा। काई की? विरेळा जाईरो फुल आंगळेम। आंगळेम। कतरा फुल शोभा दच रे। फुल कवडा जाईरो शोभा दच आंगळेर माई। हा बा। जू याडी आणि बाप जर रे घरेर माई। हा। याडी आणि बाप जर रे। हा बा। वो शोभा दच रे, आंगळो शोभा दच होती। हो, या बाप कलप छ आणि याडी घरेर चाबी छ महाराज। चाबी छ। करताणी वरो विचार करा। हो, वो याडी आणि बाप छ, वोर शिवाय आंगळो ठालो छ रे। हा बा। वोर शिवाय आंगळो शोभा देनी। शोभा देनी। वोर शिवाय आंगळो शोभा देनी। शोभा देनी। हा बा। करताणी भजन केरो छ। हो, विरेळा जाईरो फुल आंगळेम। बॅटरी संपगी काई मामा? हेलो, ये चालू विषय पर कांतीलाल हरसिंग राठोड एनु सामती 11 रुपया, सौभाग्यवती सरस्वतीबाई कांतीलाल राठोड एनु सामती 11 रुपया, नितेश कांतीलाल राठोड येनु सामती 11 रुपया आणि संकेत कांतीलाल राठोड, अग्निशामक दल मुंबई, येनु सामती 21 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। वेगे। धन्यवाद, धन्यवाद। याडी जगदंबा सेवा भाईरो आशीर्वाद। करताणी भेन की, काई की? काई? विरेळा जाईरो फुल आंगणेमा विरेळा। वा वा। विरेळा जाईरो फुल आंगणेमा। विरेळा जाईरो फुल आंगणेमा विरेळा। वा वा वा। विरेळा जाईरो फुल आंगणेमा। ए विरेळा बोरन जाया भाई भेना विरेळा। बोल बोल। विरेळा बोरन जाया भाई भेना। विरेळा बोरन जाया भाई भेना विरेळा। वा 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 वा। विरेळा बोरन जाया भाई भेना। ए विरेळा याडीन ले जाया सोबतेन विरेळा। विरेळा याडीन ले जाया सोबतेन। विरेळा याडीन ले जाया सोबतेन विरेळा। वा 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 वा। विरेळा याडीन ले जाया सोबतेन। ए विरेळा झेंडूरो फुल आंगणेमा विरेळा। वा। विरेळा जाईरो फुल आंगणेमा। विरेळा जाईरो फुल आंगणेमा विरेळा। हा, हा, हा। विरेळा जाईरो फुल आंगणेमा। ए विरेळा माहुरेन जाया भाई भेना विरेळा। वा रे। विरेळा माहुरेन जाया भाई भेना। विरेळा माहुरेन जाया भाई भेना विरेळा। वा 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 वा। विरेळा माहुरेन जाया भाई भेना। ए विरेळा बापून ले जाया सोबतेन विरेळा। वा वा। विरेळा बापून ले जाया सोबतेन। विरेळा बापून ले जाया सोबतेन विरेळा। विरेळा बापून ले जाया सोबतेन। हाव, हाव। विरेळा जाईरो फूल आंगणेमा भिया, आंगणेर माई फूल शोभा दच रे। हा बा। पण ऊ फूल चावच, ऊ फूल छ याडी आणि बाप छ। बाप छ रे। जे घरेर माई याडी आणि बाप छेनी, हा बा। वो घरेर शोभा छेनी। छेनी, छेनी। कोनी काई? हा। घर फाटको चाय, घर तुटको चाय, पण ओरे माई याडी आणि बाप चाय, ऊ घर बंगला सरीको दखावच। हा बा। कोनी काई? हा। ऊ घर बंगला सरीको दिखाव। बंगला सरीको दखावच महाराज। करताणी ऊ घरेर माई याडी आणि बाप चाय, याडी आणि बापेरो विचार करा। हा। कारण एके ठिकाणी भजन केला गो। हा। याडी धरती बाप आकाश रे। बेटा तारे घरेमा याडी धरती बाप आकाश रे। बेटा तारे घरेमा। याडी धरती बाप आकाश रे, बेटा तारे घरेमा। याडी धरती बाप आकाश रे, बेटा तारे घरेमा। कुण छ याडी आणि बाप? याडी धरती छ, बाप आकाश। आकाश एवढा दुःख झेलच रे, वो बाप छ। आणि याडी धरती सरीको बोजा सहन करच, हा। वो याडी छ। कना बोजा सहन करच महाराज? हा बा। कना बोजा सहन करच भिया? कना? ऊ याडी कना बोजा सहन करच कोनी देखा। हा। जना आपण 9 महिना 9 दन याडीरे गर्भेर माई वास कराछा। कराछा। आणि 9 दन याडी आपण पेटेर माई लेन वगायवाळ। हा, वो याडी छ रे। हा बा। जना आपण जन्मेन घाली, जना हजार विचू काट वतरी वो याडीन वेदना हुई। वेदना वच। कोनी काई? आणि धरती माता सुद्धा आपणो बोझा वठा मेली छ। ही धरती माता आपणो बोझा वठा मेली छ रे। करताणी याडी धरती। करताणी याडीन उपमा दिने वो धरती। हा। हॅलो। देश होता तर। ए चालू विषय पर राजकुमार विष्णू आडे, भावी सरपंच, एनु सामते 51 रुपयार बहुमान छ, धन्यवाद। वरे साथोसाथ। ओछे? हाँ? हाँ, ठीक है। ओरे साथोसाथ विष्णु मोहन आडे, संतोष नथु राठोड, चंदूभाऊ उत्तम राठोड, राजकुमार विष्णु आडे, वकील साहेब, भावी सरपंच वसंतराव नाईक साहेब पोवाडा बोलणू करतानी। ठीक छ, ठीक। 201 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। भजने बद्दल देणगी, सुनीता, बरोबर छ काई दादा? सुनीताबाई कांतीलाल चव्हाण, दादा सामत वटांगळी वाळो, दादा रे सामुती, इला तो आज डबल लईस तो चिठ्ठी कामी आहे। दादा रे सामुती 11 रुपया, पण दादा, होटो इजन लकडी ओडी मेलन आजोर, हमेन भारी डर लागरो तार लकडी ती। हानूज घोळ घोळ छ। हा बा। एक हानूज वेगो, प्रेम भ्या दा कले एक तीसरो माटी भजनेन बला लीदो। अब भजनेन तो मस्त बला लीदो। हमार भजन काई साधारण काई बापू, एकणा आखी मिच लीदो तो वगाडेर कामच छेनी। जो काई भजन सुरू किदे आखी मिच तो वगाडेस तर एक लोक मंडपेर माई छेनी। छेनी, छेनी। से चले गे। से घरेन चले गे। अन बादेर माई नाना श्री वो एकच रेगो। हा। अन मंडपे वाळो एक। हा। ये पेटी वाळो एक। एक। असे दी चार लोक बेटे वेरे। हा बा। काई करे बिचारे होय नाविलाजेती बेटे रे। पण ये नाना श्री को बेटो जो कोणी काई कीदो। हा। असो कपाट्या भाटा हातेर माई वठायो। चारी वडीन फर्रो। असो भाटा हातेर माई वठायो। अन हमार चारी वडी फर्रो। हा बा। अब स्टेजेर चारी वडी फर जन येंदुर कळजो फडफड कर। हा। खर वात छ खोट छ प्रेम भ्या? येंदुर कळजो फडफड कर। अब येंदु एक कळजो फडफड कर जन मन पूछनी का फर्रो छ? हा बा। कला नाना काई मेळ छ का फर्रो छी? काई छे तमारो चाले दो। तमेन एक वात कोनी केरो म, तम तमार चाले दो। तमेन भांडरो कोनी केला हो। म तमेन भांडरो कोनी, तमेन एक वात बोलरो कोनी, तम तमार भजन चाले दो। हा बा। अब एकणा चक्कर मारो। मारो। दिवणा चक्कर मारो। हा। तिसरी चक्कर वेळा म पूछी म कला नाना। हा, काई वेगो क? भजन थबाडा छा पण तोन वेरोच काई नेमका उ क। हा। बेटा, म तमेन एक वात कोनी बोलरो कला, तम तमार भजन चाले दो। म कला तू हानू हिंडरो छी का? म हिंडरो कोनी केला, म धुंडरो छु। म कला केन? तारीख देवाळेन तमेन। तमने तारीख देवाळेन धुंडरो छु केला। हा वा। जुगत नाव। करताळी भाई भेनेरो विचार करा। हा, ई भजन वेगो तो पच वसंतराव नाईकेर पवाडा बोलू छु, हा। हा। कारण याडी जलम दिनी बाळेना रे। दुःख वेदना भोगेना याडी जलम दिनी बाळेना रे। दुःख वेदना भोगेना। याडी जलम दिनी बाळेना रे, दुःख वेदना भोगेना। याडी जलम दिनी बाळेना रे, दुःख वेदना भोगेना। याडी जलम दिनी बाळेन रे, दुःख वेदना भोगन। जन्म देरे वेळे पर वो याडीने कतरीकी वेदना हुईच। हा बा। करताळे वाडो असो याडी जन्मेन गाडी करन। हा। याडीच मजा दी दूध पराई रे। हा। उडो तुम तुमेना याडी। अरे, अरे। मजा दी दूध पराई रे। उडो तुम तुमेना। याडी मजा दी दूध पराई रे। उडो तुम तुमेना याडी। मजा दी दूध पराई रे। उडो तुम तुमेना। ए, तळहातेरो पालण बणाई रे। जागीर देना तळहातेरो पालण बणाई रे। जागीर देना। तळहातेरो पालण बणाई रे। जागीर देना। हातेरो पालण बणाई रे, जागीर। ओ, याडी चमचाती दूध पराई रे। नानक्या से छोरार चटक चटक मुंडो चुमचुमन दूध पराई। कोनी काई? हा। आपण जर नानक्या नानक्या रा, जन ऊ याडी दूध पराई आपण मुंडो चुमचुमन। अब चुमिये काई मारा? हा, आप कसे चुमी? हा। हा। ऊ नानक्यापणो र रे। हा, नानक्यापणो। कारण ऊ तळहातेरो पालणो बणाई याडी रातभर जागी आपण सारू। करताई? हा। तम भुला जो सारी जगेना रे। मत भुलो याडी बापेना तम। हा, हा। भुला जो सारी जगेना रे। मत भुलो याडी बापेना। बोलो भजन भजनेम रे, मत भूलो उपकार। उपकार भूलेवाळो कोनी याडी बापेर करा। हा। बेबिता शेषराव राठोड, बैरे समिती मंडळेन 21 रुपया देणगी, धन्यवाद। मुकुल मिथुन आढे, एनुरे समिती सुद्धा 21 रुपया देणगी, धन्यवाद। पायल मिथुन आढे, एनुरे समिती सुद्धा 11 रुपया देणगी, धन्यवाद। करताई वो याडी बापेन धन्यता दिनो। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा. याडी बापेन धन्यता मळायेर सारू बालबच्चा आछे लागच। लागच। पछो कुण जन्मो, कुण घडो, हा। असो वसंतराव नाईक वेन चलेगो। चलेगो। करताई, हा। हो, सुंदर अशा प्रकारे दोन्ही एका ठिकाणी केला। वसंता बंजारारी शान। वसंता बंजारारी शान, जरा रे दो रे ध्यान। आसेने तार गोरो, गावो गुणगान, आसेने तार गोरो, गावो गुणगान। वसंता बंजारारी शान, जरा रे दो रे ध्यान। आसेने तार गोरो, गावो गुणगान। आसेने तार गोरो, गावो गुणगान। आ, शाळे माई बेसताणी लखो वतनदार। वा वा। हाजू छोरा शाळा सीको दरवाजेरे बार। हाजू छोरा शाळा सीको दरवाजेरे बार। हाजू छोरा शाळा सीको दरवाजेरे बार। राजा वेतो मुसलमान, जना कोनी वेतो मान, आसे। अशा प्रकारे ती वसंतराव नाईक शाळेरे माई नाको फुलसिंग नाईक बापू आणि कार्य घडाय समाजेरे सारू, परंतु शाळेरे माई र। हा बा। जन वसंतराव नाईक भेनेरे घर पामणो गो। पामणो गो। भेनेरे घर पामणो गो। पामणो गो। हा बा। भेनेरे घर पामणो जाते बरोबर। हा, भेन गळे माई पडी। गळेर माई पडगी। हा, पडी। करताणी। हा। हा, वन एके ठिकाणी पर के मेलच काई। फुलसिंग हुनी याडीरो जोर दिनो। नायकी गोर माटी बळे जाळा। दिनो नायकी गोर माटी बळे जाळा। फुलसिंग हुनी याडीरो जोर दिनो नायकी गोर माटी बळे जाळा। दिनो नायकी गोर माटी बळे जाळा। ओ, फुलसिंग हुनी याडीरो छोरा। पवडार मदेर माई लेताणी केरेचा कहा, वसंतराव नाईक जर ना आव समाजेर माई, तो समाजेन नायकी मळेवाळ कोनी। नर समाजेन। हा, नायकी कोनी मळेवाळ। नायकी कोनी मळेवाळ ती। हा बा। आज आपणे समाजेर माई नायक कोनी रेवाळ वेते। हा। परंतु नायकी घडान देवाळो। हा। असे धोळे कपडा पेरान बसारेवाळो वसंतराव नाईक वेगो रे। वेगो, वेगो। समाजेर माई ओसो हिरा चमक जाणू। हा बा। ओसो हिरा रे जाणू। हा। कोनी काई? हा बा। ओन कच नायक। नायक। ओन कच नायक। ऊ याडी बापेन धन्यता मळायो। हा बा। जन नायक गो। गो। भेने घर पामणो गो तो नायकाडा। भेने घर पामणो गो तो नायकाडा। भेने घर पामणो गो तो नायकाडा। ढावले मा किती भेन वकील वीरेणा। ढावले मा भेन किती वकील वीरेणा। ढावले मा भेन किती वकील वीरेणा। जसो काई चमको ध्रुव तारो, दिनो नायकी गोर माटी बळे जाळा। दिनो नायकी गोर माटी बळे जाळा। हो, असे प्रकारे ती समाजेर माई हिरा चमको आणि भेन गळो पकडन रोई। भेन गळो पकडताणी रोई, देशेरा देशमुख मारो वकील वेरेणा के दिनी। हा बा। जन वसंतराव नाईकेर शिक्षणच चालरो तो वकील एक तो काई। कोनी। कोनी। हा। परंतु भेन हातू हानू केते बरोबर वसंतराव नाईकेर हरदेन वात लागी। लागी। हानू केते बरोबर भेनेर हात चढा नाको। चढा नाको। बाई, हा। तू मारो अपमान करनाकी के लागो। अपमान करनाकी। काई अपमान कीदी बापू म तारो? हा। भिया, म तारो काई अपमान कीदी? करताणी भेन पूछे लागी। हा। जना भेनेन के लागो बाई। हा। म वकिली लागो कोनती। लागो कोनी। म हाल शिकच रो छू के लागो। हा बा। अन तू मन कीची देशेरा देशमुख मारो वकील विरेणा। विरेणा। ये काकी दादी से उभी छ देखरी छ। हा। उनुरे समोर काई मारो नानके अपमान छ काई? हा बा। करताई, हो, वसंतराव नाईक अशा प्रकारे ती खरोखर, हा, भेनेन केरो छ। काई? करताई पछ ऊ बात ध्यानेर माई लिदो। हा। आणि वसंतराव नाईक वकिली किदो। किदो। काई किदो? काई? वकिली किदो काई? हा। बीए पास वेगो माटी अमरावती सेर। वकिलेरी डिग्री लिदो जान नागपूर। वकिलेरी डिग्री लिदो जान नागपूर। वकिलेरी डिग्री लिदो जान नागपूर। आजूबाजू दुश्मन चोरा काटो सेरे कान आसे। तारा गोरो, गाओ गुणगान आसे तारा गोरो। गाओ गुणगान। बीए पास वेगो माटी अमरावती शेर, वकीलेर डिग्री लिदो जान नागपूर। नागपूर। आजूबाजू दुश्मन र। हा। कोनी काई? अन ओनुरे माईती निकळन वकीलेर डिग्री लेवाळ वासो वसंतराव नाईक वेगो। वसंतराव नाईक वेगो। वकीलेर डिग्री लेन कोनी रियो। हा। काई किदो पछ? काई? हो, विधानसभारी आई निवडणूक। वा, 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 वा। विदर्भ वेतो तो मध्य प्रदेशेमा। विदर्भ वेतो तो मध्य प्रदेशेमा। विदर्भ वेतो तो मध्य प्रदेशेमा। देखो पुसदेरो रान वत हुयो मतदान आसे। तार गोरो गाओ गुणगान आसे तार गोरो। वा वा। गाओ गुणगान। विधानसभार निवडणूक आई, समाजेन लेन भळन मळन जुळन रेवाळो। हा। वसंतराव नाईक असं विधानसभा निवडणुकीरे माई उभरो। उभरो। अन निवडन आयो। आयो। पेटीर माईती। हा, निवडन आयो। निवडन आयो। हा, गामोगाम रेडू खबर दिने। दिने। हा ब। आणि असो आनंद पसरगो बंजारा समाजेरे माई। पसरगो। कोनी काई? हा ब। आज बी आनंद छ आपणे माई। छ, छ। आज बी आनंद छ। आनंद छ। हा ब। पण अतराच कोनी, काई किदो? काई? मुख्यमंत्री वेगो देखो जान मुंबईना। वा, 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 वा। मुंबईती फोन आयो गवली गामेना। मुंबईती फोन आयो गवली गामेना। मुंबईती फोन आयो गवली गामेना। गोरा वेगे हैरान, सेना मळो मान पान आसे तार गोरो। दीपादास गुरु हमारो बेलोरा गामेरो। वा, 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 वा। ओरे नामेती मन मळो सारो। ओरे नामेती मन मळो सारो। ओरे नामेती मन मळो सारो। राहुल केरो समाधान जरा रे दोरे ध्यान आसे। आपणे जर आज आपणे समाजेरे माई माडी गाडी बंगला देखेन मळरे विय, उपकार वो नायकेरो छ। हा बा। करताणी, हो, मुख्यमंत्री वेगो देखो जान मुंबईन, मुंबईती फोन आयो गवली गामेन, गोर बंजारा से हैरान वेगे, बंजारा समाजेरो छोरा मुख्यमंत्री हियो। वेगो। मुख्यमंत्री वेगो रे। हा। आणि समाजेर माई हानू फोन आयो। आयो। फोन आयो। फोन आते बरोबर आनंद पसरगो। भजने बदल ई देणगी रंगलाल खेमार आडे, धान्य दुकानदार छ काई, स्वस्त धान्य दुकानदार, बापुरे समिती मंडळेन 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। का केरे छा? आपणे समाजेन आंगडी हानू खायेन बाटी मळी कोनी, रेहेन घर मळे कोनी, पेरेन कपडा मळे कोनी, हा। पण उपकार वो नाईक साहेबेरो वेगो। हा। आणि वो आपणेन, हो, पछ रेवाळेन घर छ के लागो, खायेवाळेन खेत छ। खेत छ। अशा प्रकारे ती समाजेन अन्नधान्य दिनो। दिनो। आणि वो जाळेर माई लायो रे। लायो, लायो। जन वो जन सभार आणि वो सभारे माईती एक वात के आपणे बाप दादा दिनो। हा, के लागे। वात के लागो। अभी चान्सच के लागो, बंजारा समाज हात धोलो। हा, धोलो, धोलो। काई क्यो? हात धोलो। ये हातच कोनी धोये। हा, ये पटका धोती धोन लाय। हांगोळी करी आय। हा बा। अन पटका धोती धो धोन लाय। लाय अन खांदे। पण वोन याडी जुने गिदेर माई की। हा। काई की? काई? जना छोरान वाट लगाई हळदेरे सारू। हा बा। वो हळदेर वातेर माईती की सुभाष भिया। काई? नायला रे लाडा नायला रे, तारे पगला हेटेन गंगा वेई वेई जा। तारे पगला हेटेन गंगा वेई वेई जा। नायला रे लाडा नायला रे, तारे पगला हेटेन गंगा वेई वेई जा। तारे पगला हेटेन गंगा वेई वेई जा। करताणी वेळेरो बंधन छ। अशा प्रकारे याडी गिदेर माईती समजाई। नायक साहेब आपणे सारू धडपड करन गयो। खरोखर सेवे शांत रीतीती सांभळा। हमारो कुणाल खूब काई आछो कार्यक्रम करेवाळो छ ने सेवे शांत रीतीती सांभळ्यो। अशा प्रकारे ती मात्रा बोलताणी मारे कार्यान विराम दूंछू। सोने सरीको बडा धन आजेरो मारे प्रभु रे नामेरो गोपाल मद। सोने सरीको धन आजेरो मारे प्रभु रे नामेरो गोपाल मद रे। सोने सरीको धन आजेरो मारे प्रभु रे नामेरो गोपाल मद रे। लाखो यवनी फरन आये, सहज मानवेरे जलमे न पाये। बोल, बोल। करताणी हरि नाम गायेरो गोपाल मद रे। सोने सरीको बडा धन आजेरो मारे प्रभु रे नामेरो गोपाल मद रे। भजनेबद्दल देणगी संतोष नथू राठोड, बिहारे सामती 51 रुपया, उंदुरे साथोसाथ, चांदा काईच भिया? एका नाम वाच, वाच। चंदू भाऊ उत्तम राठोड, एनुरे सामती सुद्धा 51 रुपया। राजकुमार विष्णु आडे वकील, एनुरे सामती सुद्धा 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। अतरा बोलन कार्यान म विराम दूंछू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।